जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो मतलब खबर बड़ा तेजी से वायरल हो रहल बा। सारा यूट्यूबर लोग अपन अपन बात रखता। सारा विरोधी लोग के घरे खुशी मनता। बाकी बाकी सुनता नहीं कि सब लोग अपन अपन विचार, अपन अपन राय, अपन अपन सब कुछ रखता। लेकिन उहे बात नु बा कि दूल्हा के ठीके ना सोहबलिया पेन के टोपी घूमता रे पूरा। आ दूल्हा के पते नहीं के जे दूल्हा बाड़े के हैं, ठीक बा। जेकर बियाह होता ओकरा पते नहीं के आ सोहबलिया जाए वाला टोपी पहन के मार दुआर पर तुबा जोतले बाड़े। पहले बता दी कि पावर स्टार पवन सिंह के चुनाव लड़े के, राजनीतिक में जाए के, ई सब खबर बहुत दिन पहले से, आज 1 साल पहले से फैल रहा बा। पावर स्टार पवन सिंह के तरफ से इंटरव्यू के दौरान भी पूछल गई बा तो कहले बड़े कि आदेश जो होगा वो आदेश का पालन हम करेंगे, क्योंकि हम बीजेपी के एक सिपाही हैं। तब बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह के क्षेत्र आरा पड़ेला। आरा के सांसद अभी आर.के. सिंह बड़े। आर.के. सिंह जी के ई रहा कि आर.के. सिंह जी अगला बार चुनाव ना लड़ी है, यानी 2024 में उ चल है गवर्नर बन जाए। आ ओकरा बाद ओ जी के सीट खाली हो जाए तो पावर स्टार पवन सिंह के लड़ावल जाए। लेकिन आर.के. सिंह एगो इंटरव्यू के दौरान कहले बड़े कि ना हम कोनो रथी में नहीं की जात, कोनो गवर्नर बने नहीं की जात, हम एकदम आरा से ही लड़ब आ चुनाव लड़ब। अब यह बात के लेके एकदम माने पूरा रंगरलिया मनावत, पूरा खुश बालो कि पवन सिंह चुनाव ना लड़ी है। माने एगो खाली और एकदम मौका हुआ का भैया। लेकिन एक और बात हम बताओ तनी, कौनो प्रत्याशी ई ना कहले कि हम चुनाव ना लड़ब चाहे चुनाव छोड़ के जा तनी। लेकिन अच्छा एगो बात बताओ, लोग 5 गो 6 गो एक गो पार्टी के प्रत्याशी रहे आ सारा लोग दिल्ली जाला टिकट खातिर। सब लोग सांसद भवन में हाउ करला, लेकिन जेकरा टिकट मिलेला उ चली आवेला आ जेकरा टिकट ना मिलेला उ समर्थन में उतर जाला। तो ई सब राजनीतिक है। में केहू पहले से कह के अपन पब्लिसिटी कटई है। लोग जीते देहल कम कर देबा, कब तो लड़बे ना करे, इनके हटावो, इनका से का रथी करेगा। तो ई ना होला। बाकी पावर स्टार पवन सिंह के अगर आरा से लड़ावे के हुई तो खुद पार्टी के आदेश आई, आप जौन आदेश आई पावर स्टार पवन सिंह वो आदेश के पालन करिए, आर.के. सिंह भी करिए। काहे कि पार्टी के आदेश सर्वश्रेष्ठ आदेश होला। आज जे भी पार्टी के कार्यकर्ता रहेला वो आदेश के पालन करला। एक और बात बता दी कि राजनीति के अगर बात रहल तो पावर स्टार पवन सिंह के लड़े के हुई तो कहीं से ना लड़ जाए भैया, जहां से मन करी तहां से लड़ जाए। अब मतलब मोदी जी के आदेश चाहे पार्टी के आदेश मिली तो बनारस के सीट सुनिए कि खाली होता है भैया, रौरे से सुननी है कि एक और बात बता दी कि बनारस के सीट पर मोदी जी के शायद लड़े के रहती नहीं कि आप दूसरा जगह से लड़िए। मोदी जी एक बेर दो बेर से शायद बढ़े जी बनारस में। तो बनारस के जौन विकास करे वो कह दिल बड़े, अब दूसरा जगह करिए तो मोदी जी तो कहीं से लड़िए तो जीजिए, तो वो बात माने बा। लेकिन की तो दिनेश लाल यादव निरहुआ जी के लड़ावल जाए बनारस से, आना तो पावर स्टार पवन सिंह के लड़ावल जाए। दोनों जना में दिनेश लाल यादव आजमगढ़ से ठीक बाड़न, ठीक बा ना। आजमगढ़ के सीट से आपकी पार करा के उठा के शायद ओजी भेजे वाला बालो। हाँ तो आजमगढ़ वाला खाली हो जाए तो पवन सिंह आजमगढ़ से लड़िए। पावर स्टार पवन सिंह तो सिर्फ बात हो गया। पवन सिंह देखो ई नइखे भइल कि अभी तक ले राजनीति के पट्टा कट गई, ठीक बा। बहुत जगह से लड़ावल जा सकता, खाली औरे से ना। आ हो सकता कि आर.के. सिंह अगर आर.के. सिंह कहता रहन तो ओकरा पर कुछ पार्टी के एक्शन आओ, कुछ पार्टी करो, आर.के. सिंह से कुछ डील हो आर.के. सिंह के। अच्छा एक और बात हम बताओ तनी, अगर पावर स्टार पवन सिंह, हम तो चाहते हैं पावर स्टार पवन सिंह चुनाव मत लड़स, माने हमार पर्सनल बा जे पावर स्टार पवन सिंह चुनाव मत लड़स। काहे कि अभी भोजपुरी इंडस्ट्री के बहुत आगे लेके जाए बा। हम जानते नहीं जे चुनाव लड़िए तो बिजी हो जाइए, आ जब बिजी हो जाइए तो गाना बजाना कम करिए। जैसे निरहुआ के देखते बानी, इंकर मनोज तिवारी के देखते बानी, लो सांसद हो गए, विनय बिहारी के देखते बानी, तो इनका लोग कहाँ समास बना गाना लिखे के ना गाना गावे के। तो एगो पद अलग हो जाला तो पद पर से सब चीज हो ना सकेला। अब पावर स्टार पवन सिंह देता रहे गोदी में लेके जो खो दी, तो अब सांसद हो जाए तो ना खोदी है। तू तो जानते बड़ा लो सांसद में तो खुद ही है। मर्यादा के साथ अब कहीं पुदीना बेचे लगता रहे तो सांसद तो कहीं ना बेचिए। लेकिन हम चाहते हैं जे सांसद मत होकस, हमनी सन के अभी पावर स्टार पवन सिंह के पास गायकी है यार। पावर स्टार पवन सिंह अगर भोजपुरी छोड़ देंगे तो एगो कोहिनूर हट जाएगा, आपको पता है।
आई जितना विरोधिया वाले सन जब उनके हारमोनिया धरे के लूर नहीं के एक नहीं घरे खुशी जनता का मन था कि बुझाता रहे जो हट दिया तो हमने के हिट हो जाम रे बोका उ हटे वाला बड़े पावर स्टार पवन सिंह नाम हो। पवन सिंह चुनाव ना लड़ा हम तो माई से कृपा करते हैं जे हे माई कर टिकटवा काट दो तू ई न तो लड़ा। पाटा तो कह तरसन की पाटा तो काटिए देले बड़ा नार के से। ए यार आर के सिंह ना कटिए ये खुदे ना लड़ी हैं अभी भाई अभी इनको बहुत कुछ करना है आपको पता है देख रहे हैं भोजपुरी इंडस्ट्री में फिल्म भी कर रहे हैं गानों कर रहे हैं और सबसे ज्यादा बज भी रहे हैं आ एक्टिव रह के का भाई। आ एगो एगो तने है मोदी वाला गाना आई रहे इपो बतियले रहो सन एकनी कहत हसन कि मोदी के गाना का देला। एक और बात बताओ तनी देखा देश के हित में पावर स्टार पवन सिंह आजे से ना पहले ही से बात करेले काम करेले गाना अभिनंदन गावे वाला गाना अभिनंदन के गाना सुनबे कइले लो इनकरा पर एपीजे अब्दुल कलाम पढ़ रहे तो सब प्रकार के गाना उ गावत रहले ऐसे बहुत विशेष। एक और बात बताओ तनी कि पार्टी कोनो पार्टी के पीएम होकस यानी प्रधानमंत्री होकस तो उ सब लोग के होले एक आदमी के ना हो पूरा देश के मालिक बड़े भाई तो हमरो मालिक बड़े पावर स्टार पवन सिंह के मालिक बड़े सारा पार्टी के मालिक बड़े तो उनकरा बर्थडे पर अगर के वो गाना गौले बड़े तो ओकरा का पार्टी से ले लेके अभी खुश मत हो कलो ठीक बा अभी खुश मत हो पवन सिंह से बाकी पावर स्टार पवन सिंह के अगर पार्टी के चुनाव लड़ाओ कोई तो कहीं से लड़ा दी कहीं से लड़ा दी भाई छपरों से लड़ा दी तो जीत जाए। तब पवन सिंह के पता कट गइल चाहे पवन सिंह के झटका लाग गइल खुश मत हो कलो। पावर स्टार पवन सिंह अगर सांसद भी बनिया नु तो हम बता दी कि वो जनता के सेवा करे खातिर बनिया कमाए खातिर ना काहे कि जितना उनका फिल्म में मिलेला उतना 5 साल में सांसद कमाई लो। बस सही बात अगर आप फिल्म से ज्यादा कब आप देखें मान ली कि निरहुआ चाहे मनोज तिवारी एक मिनट तनी बतिया सुन ली निरहुआ चाहे मनोज तिवारी चाहे रवि किशन ठीक बा ई लोग गइल लो आज भोजपुरी में इनका लोग के खाली कहियो कहियो चर्चा होला आ कहीं होतो तो कहियो कहियो चर्चा होतो लेकिन जे अभी दिखता जे टीवी पर आवता ओकर चर्चा होता कि ना। बाकी रहुआ लोग के का विचार बा जरूर अपन विचार कमेंट बॉक्स में डालम लो काहे कि पावर स्टार पवन सिंह का लगातार कुल ही गाना बजाना आ रहल बड़ी सन जैसे भी और कौन खबर आई हमने के जरूर बताएं। मिलता नहीं अगला वीडियो में तब तक खातिर।